कुआं म पानी नइ हे त डूमथस काबर? कुआं म पानी नइ हे त डूमथस काबर? गुटखा ल खाथस भड्डू, तोर सेटिंग के मुंह म थूकथस काबर? ए दादा रे, काबर थूकथस रे भैया, ते मत थूक, ठीक है, लील ले करो। चिंगरी पताल ला एके म पीच के गा, तोला देख के रे बइहा मोर मन बीच के। तेंदू कसा हे मोर राजा, तोर दिए दारू मोला नासा हे। तेंदू कसा हे मोर भैया, तोर दिए दारू मोला नासा हे। अइसे बाजा बजाए बजनिया मोरो मन नी आए हो। अइसे बाजा बजाए बजनिया मोरो मन नी आए हो। अइसे बाजा बजा दे बजनिया टूरी पट जाए हो। संगवारी हो, मोर संग में हवे सोशल मीडिया के फेमस कॉमेडी कलाकार भीखा दाई, और इखर मन के वीडियो तो आप मन देखे हो, इंस्टाग्राम में छाए हुए हे, फेसबुक में, यूट्यूब में। अच्छा अच्छा इखर मन के जो है वीडियो देखे बर मिलथे और लोगन मन ला, आप मन ला जो है हंसाए गुदगुदाए के काम करथे और कॉमेडी के साथ साथ गाना में भी ये मन ह आ चुके हे, देखे हू इखर मन के गाना ला। तो आज इखर से हमन ह गोठ बात करबो, जानबो इखर पूरा बारे में। तो बने रहो हमर इंटरव्यू में, हमर गोठ बात में। तो ज़्यादा देर ना करते हुए सीधा मैं अब गोठ बात के शुरुआत करता हूँ भीखा दादी से। दाई, सबले पहली स्वागत है हमर चैनल में, जय जोहार है। जय जोहार छत्तीसगढ़। कैसे हो? मैं ठीक हूँ। बने हो? हाँ। कहाँ हो अभी? मैं मोर मइके आए हूँ भीखापाली। भीखापाली? हाँ। त तोर नाम घलोक भीखा इसे करके हमन ह जानथन, तो ये नाम के का कहानी है? मोर नाम राजिम। असली नाम? हाँ। मोर ससुरार में अतका जानकारी नहीं है मोर नाम के बारे में। हाँ। भीखा भीखा कि सब बोलथे ना, ओकर नाम से जीवन तक भीखा ए कहिके लिख दे हे। हाँ। अच्छा, तो जो लिखा है, जो हमन देखथन सोशल मीडिया में, तो पूरा जनता मन आप मन ला भीखा के नाम से जानथे, लेकिन असली नाम है राजिम। हाँ, मोर असली नाम है राजिम, और सब जनता ह ना भीखा के नाम से जानत हे। चलो, बढ़िया है भाई। तो आप मन तो पूरा छत्तीसगढ़ में छाए हुए हो, कैसे लगथे इतना फेमस हो गए हो? लोगन मन के बीच जब जात हो तो फोटो खिंचाए बर आप मन के पास आत होही, तो कैसे लगथे? बहुत बढ़िया लगथे। काहे में है ना, मोर नाती के भरोसा मैं फेमस हो गे, अउ मोर भरोसा मोर नाती फेमस हो गे। अउ इसने दादी सब ला मिले, अउ इसने नाती मिले रहाय सब ला। हाँ। तो फोटो खिंचवाए बर आथे तो बने लगथे? हाँ, बने लगथे ना गा। बूता काम के दिन में अपन सेटिंग ला करत हे सुरता। बूता काम के दिन में अपन सेटिंग ला करत हे सुरता। ऊपर रुचाक देख भड़वा, चिरा गे हे तोर कुर्ता। हे दादा रे, नहीं चिराए, नहीं चिराए। बहुत बढ़िया। तो ये सब मन ला खुदे बनात हो कि जीवन भाई ये देथे? येला जीवनो देथे, अउ कुछ कुछ महू बोलथों। हाँ, हाँ। छा गए हो पूरा भाई। अपन बारे में थोड़ा बताते हो, कहाँ ते हो, कहाँ तक आप मन के पढ़ाई लिखाई हो है, थोड़ा अपन परिचय देते हो। मैं हा तो स्कूल नहीं गए हूँ बेटा। मैं पूरा ये छत्तीसगढ़िया हूँ या अड़ही हूँ। ऐसे वाला हरस का? हाँ, वो अंगूठा हूँ। अच्छा। मैं पढ़े लिखे गेच नहीं होता, अंगूठा दबात हूँ मैं। हाँ, हाँ, हाँ। हाँ। आ ये है ना, मोर नाती सब ला बताथे, कुछ कुछ महू हा ये करथों। हाँ, एक घाव नहीं बने ते दू घाव, दू घाव नहीं बने तीन घाव करके बना लेथन गा। हाँ। अउ घरे में हमार बनाथन, अउ कोनो करा भी नहीं गे हन। एक बार वहाँ तनी गे रहे हन उदे, एक दिन बर। गाना में? हाँ, गाना में, गाना में गे रहे हन। हाँ। तो पहली से वो कुछ कलाकारी करत रहे हो का? नहीं, नहीं। मैं हा घर में रहा, अउ जीवनो हा, वो दाई लइका ये रिहिस से। त वो हा ना, आय त लेन दादी ये देल गा दे, लेन दादी दइसे कर दे, कहिके कहाय ना, त चल रे भाई कहिके। अउ मैं जानत नहीं रहे, मोला अतका फेमस बना दिही कहिके। अउ जानत रहतेंव ना, त कोन जानी जा करतेंव अउ नहीं करतेंव, तेकर कोई भरोसा नहीं रिहिस हे। हाँ। अचानक से एकदम फेमस हो गए हो, सोचे नहीं रहे हो आप मन, उम्मीद नहीं रहिस हे। आजकल ये सोशल मीडिया जमाना है, यूट्यूब के, इंस्टाग्राम के। हाँ। तो कोई घर में वो चलात रहिस कि नहीं चलात रहिस, कॉमेडी वीडियो अइसन देखत रहिस कि नहीं तुम्हर घर में? ते देखत रहे ककरो मोबाइल में? नहीं देखे रहे हो मैं हा। नहीं देखत रहे? हाँ, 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 हाँ। अच्छा। हाँ, हाँ। ये बनिस ना, तब वो कोनो कोनो कहाय, भीखा ते तो दइसे बनात हस, दइसे करत हस, कहाय, त दूसरे के मोबाइल ला देखो, वो जीवनो ह मोला नहीं देखाय। हाँ, त ये दे, अब देखथन का, काकरो काकरो मोबाइल में अभी तक ले। तब पहली ते ह नाचा वाचा देखे जात रहिस नहीं, गाँव में होत रहिस त नाचा या लोक सांस्कृतिक कार्यक्रम जो है, देखे जात रहिस ना? हाँ, जान फेर अब हम हा इसने ये नहीं करे रहे हन। हाँ, नाचा फेखन देखे ल जान, रामायण वही सुने जान। फेर अतका दिमागे नहीं रहिस हे भाई हमार करा। हाँ, हाँ। अब कैसे भगवान अतका दिमाग दे दिस ते कोन जनी। बढ़िया है। हाँ। एकाध अउ हो जातिस कहत हूँ। कांदी के लुवत ले पछीना छूट गे, कांदी के लुवत ले पछीना छूट गे, टूरा अपन सेटिंग करा गिस त ओकर दई उठ गे। ए दादा रे, कांदी लुए ल जाथस कि नहीं अब? नहीं जात होबे? नहीं जाँव अब गा, कांदी हो गे सब, कहाँ जाबे कांदी लुए ला? कांदी कचरा नइ लुए जाँव, घरे में रथों। हाँ। का काम बूता चलथे अउ? घर के इसने निंदई कोड़ई करथन, अउ ये दे अभी अब घर में रथन गा, नी जात हन, हाँ। फूल फूल गे बगिया में डाली को संभालो, फूल फूल गे बगिया में डाली को संभालो, फिल्टर लगात हे स्टोरी में, अपन सेटिंग को संभालो। का बात है, सबो में सेटिंग हे, सेटिंग के सुरता आवत हे। का बात है, सेटिंग में ज्यादा मजा आथे लगथे। ते खाबे बटर चना, मैं खाहूँ फल्ली, ते खाबे बटर चना, मैं खाहूँ फल्ली, ते मोर पुष्पा राज, मैं तोर सिरवल्ली। क्या बात है, बहुत बढ़िया। तो गांव के सियान मन हा वीडियो ला देखत होही तो कैसे लगथे? कुछ एक आध बार कोई बोले घर वाला ला आप मन के, का रहिथे रिएक्शन सियान मन के? बोलथे ना गा, सब बोलथे। वो कथे, हमर सिंघनपुर फेमस होगे, मोर संग भीखा साहू संग नाम से हमर सिंघनो फिर फेमस होगे, भीखा पाली फेमस होगे, अउ भीखा तको फेमस होगे कथे। देखइया मन हा। देखइया मन हा। हाँ। हाँ। तो तुम्हार गांव हा महासमुंद जिला में आथे? हाँ, हाँ, महासमुंद जिला आथे। तो वीडियो बनाए में बढ़िया मजा आवत हे कि दे? हाँ, मजा आथे ना, जनता मन सब देखत हे मस्त। वो कहाथे भीखा दादी, वो कहाथे भीखा दादी, कहिके सब चिल्लात रथे गा। जनता के भरपूर मया दुलार प्यार मिलत हे। हाँ, हाँ, जनता से बहुत मया दुलार मिलत हे। पैसा घलो अड़बड़ मिलत होही लेकिन। अब पैसा के बारे में अभी नी जानों बेटा मैं, हाँ। अब तुहरे असन मन दुहू तब जानहूँ कैसे गा। तो जीवन नाती अब देत होही, नहीं बतात। नहीं, नहीं, अभी नहीं दे गा ओको घांव। नहीं, चलो बढ़िया, देत भी होही तो बढ़िया बात है, देवे, कमाओ भाई, आप मन मेहनत करत हो। तो जीवन जो है कैसन टाइप के नाती हरे? वो हा मोर ससुर बेटा के ना, ओकर बेटा ए। हाँ, घरेच के नाती ए, अब खुदे ससुर बेटा ए ता, हाँ, घरेच के नाती ए गा। अब मैं हा कैसे सोचत हों, ओ मोर नाती ए, मोला एक मुठा माटी दे दिही, खांद में बोहिक लेगही, करिया चुंदी दिही, छुटा गे कथों। हाँ। नाम बर मरत हों मैं हा, कैसे? एक आध ठन दोहा हो जातिस कहत रहेंव भैया। ऐसे बाजा बजाए बजनिया मोरो मन नी आए हो। ऐसे बाजा बजाए बजनिया मोरो मन नी आए हो। ऐसे बाजा बजा दे बजनिया टूरी पट जाए हो। अब तो पक्का टूरी पट जाही, जेखर मन के नहीं होही तेखर मन के। गाना वाना भी एक आध ठन हो जातिस कहत रहेंव। चिंगरी पताल ला एके म पीच के गा, तोला देख के रे बइहा मोर मन बीच के। तेंदू कसा हे मोर राजा, तोर दिए दारू मोला नासा हे। तेंदू कसा हे मोर भइया, तोर दिए दारू मोला नासा हे। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अच्छा, ये बतातेव कहत रहेंव, घर परिवार में भी कौन कौन रहिथो? उहाँ? हाँ, अपन गाँव में। मोर बेटा हे, बहू हे, मोर आदमी हे, तीन झन नाती हे, नतरा हे, सब हे गा। के झन बेटा बेटी हे तोर? मोर एक झन बेटा हे, अउ बेटी वही नहीं हे। बेटी नहीं हे। हाँ। अच्छा। हाँ। अब के भाई बहिनी होथो तुमन? हमन पाँच भाई बहिनी, दू भाई, तीन बहिनी। अच्छा। हाँ। अभी वीडियो बनात हव तो कोई छत्तीसगढ़ी फिल्म विल्म के ऑफर आहे कि नहीं आहे दाई? अभी तो नहीं आहे गा, उदे अभी जाबो पिक्चर बनाए ल कहिके केहे रिहिस हे, फेर अभी आए नहीं हे, अब फोन होही त जाबो कहिके कहत रिहिस हे। तो फिल्म में काम करे के शौक लगथे कि नहीं लगे? लगथे ना गा। लगथे? हाँ, अतका मेहनत करत हों त कैसे नहीं लागही? अउ का का शौक लगथे त? उदे फिल्म में जाए के अउ शौक हे, तहन हो गे पूरा मोर। हाँ। अउ बॉम्बे वॉम्बे गे हस कि नहीं एको घांव? वहाँ पहिली शुरू कमाए खाए बर गे रहेन, तहन अउ वैसे नहीं गे हूँ। अच्छा, कमाए खाए बर कतेक साल ले गे रहे हो रहा? ये दई 2 महीना रहेन, आगे निकली सामान ला। अच्छा। त। हाँ। एक आध कुछ हो जातिस कहत हूँ, फिर वीडियो ला आखिरी करबो। ते चटनी मांगबे त तोला चार दूहूँ, ते चटनी मांगबे त तोला चार दूहूँ, अउ छत्तीसगढ़ के बारे में भड़वा आने ताने बोलबे, तोल कचार दूहूँ। अरे, तो देख ताक के भैया, आने ताने नहीं बोलना है, ठीक है, छत्तीसगढ़ के बारे में। कैसे दाई? हाँ। कई झन मन आने ताने बोल देथे, का बोलबे ओमन ला? ओला काय गा, वो आने ताने बोलेच के नहीं हो। छत्तीसगढ़ हमर कतका फेमस हे, छत्तीसगढ़ ह। ते आने देश में जा, तोला बैठ नहीं कहाय। अब हमर छत्तीसगढ़ के आदमी ह, कोई मरहा खुरहा जाही ना वो देश के, तेल ते ओला खाना दे देबे, पानी दे देबे, रहे बर घरो दे देबे। अतका ये रथन हमर छत्तीसगढ़ के आदमी मन। दाई, शादी सीजन चलत हे तो बर बिहाव के घलो के बात हो जातिस कहत रहे हूँ। माखुर खाबे चरत ले, माखुर खाबे चरत ले। अउ सुनो संगवारी हो, दारू पीहू मड़वा झरत ले। दारू पीना लेकिन स्वास्थ्य के लिए हानिकारक है। दारू पियात हो दाई। त वो नी सोचे गा ओतका ला। दारू पीना हे त जीना हे कहाथे, पीना हे त जीना हे, छत्तीसगढ़ सीना हे कहात रथे नहीं। तिसने वो मन पियइया मन हा नी पीही ते तो जियेच नहीं, त काला मना करे सकबे। तुम्हारे घर बाबा पीथे के नहीं? पियथे बेटा, पीथे, पीथे बाबू। मना नहीं करस लगथे, ते तो पी कहात होबे। मना करबे मानही तब। आज का कोई नहीं माने कथे। नहीं माने गा कोनो। अउ तुही 10 ठा गारी देख रही थी। तिसने के जमाना आए हे। तो बाबा एको कन वीडियो में नहीं आव किथे का? आए हे कोनो कोनो में आए हे। ज्यादा नहीं आए लगथे वो। नहीं आए, नहीं आए। लाज लगथे का वो ज्यादा? हाँ। हाँ। अउ तुहर मइके परिवार में अउ कोई कलाकारी लाइन से जुड़े हुए हैं? नहीं है मइके कारी, नहीं। कोई नहीं है। हाँ, हाँ। अच्छा। मैं पहली बार गे हूँ कलाकारी में। पहली बार गए हैं, लेकिन पूरा छा गए थे, हाँ, है नहीं? हाँ। का कहथे तोर मइके वाला मन हा? काय कही, हाँसत रथे, हमर भाई मन तो नहीं देखे का। नहीं देखे। अच्छा। हमर भाई मन कोनो नहीं देखे, ये हमर भाई भौजी मन देखथे, हमर भतीजी मन वहाँ देखथे, बस। अउ भाई मन नहीं देखे हमर। डायलॉग बोल के चिढ़ात घलोक होही। हाँ, ये बस्ती वाला, हाँ, देखथे त चिढ़ाथे, ये दे, तोर बहिनी का आहे गा, वीडियो ते नहीं देखन हमन, हमर बहिनी ला रहन दे, करन दे कथे। हाँ। दाई बाबू हे कि नहीं तोर अभी? मोर बाप ह ये दे अभी खतम होइसे, 2 महीना होत हे। हाँ, हाँ। अउ दई हावे ते ह ओकर बड़े बेटा घर, हाँ, हाँ। उदे खात करत हे, तिहाँ गे हे। अच्छा। चलो, ठीक हे। आखिरी में वो तोर चाहने वाला मन ला का बोलबे? इसने मया दुलार बनाए रहय अउ मस्त मोरो नाम ला लेते रहय अउ छत्तीसगढ़ में फेमस होते रहय। कदे नाम ला लिही? अब तो नाम भीखा साहू राजिम हे। अब भीखा साहू के जरिया से चलत हे बेटा हो। उही लिही। उही लिही अउ काय गा। अउ नवा नाम ला कोन जानही, कोई नहीं जाने। तो हमर आज के वीडियो के माध्यम से आप मन ला पता चल गया होही, इंखर मन के असली नाम हे राजिम। और भीखा साहू पूरा सोशल मीडिया में छाए हुए, जनता के बीच में भीखा साहू हे। और मइके में घलोक अलग नाम हे करके बतात रहे हो। हाँ, इहाँ परेमा नाम धरथे। हाँ, चलो बढ़िया है। तो बहुत बहुत धन्यवाद दाई, आप मन ह समय निकाले हो, हमर संग गोठ बात करे हो, तेखर लिए आप मन के बहुत बहुत धन्यवाद हे। धन्यवाद। अब महूँ ल तुमन ला मिल के एकदम खुशी लागिस बेटा हो, बढ़िया करे हो, आगे होते महूँ मिलेव ना, त महूँ ल गदगद लागे मोर शरीर ह। कुआं म पानी नइ हे त डूमथस काबर? कुआं म पानी नइ हे त डूमथस काबर? गुटखा ल खाथस भड्डू, तोर सेटिंग के मुंह म थूकथस काबर? ए दादा रे, काबर थूकथस रे भैया, ते मत थूक, ठीक है, लील ले करो थूक, ठीक है। चलो ठीक है, एकर साथ वीडियो ला आखिरी करत हन, देखत रहो आप मन हमर मोर मितान चैनल।